मंदिरों को शहर को आखिरकार नजर किसकी लग गई? जिस मंदिर के शहर में लड़कियों को देवी समान पूजा जाता है, उस मंदिरों के शहर में ये क्या हो रहा है? पूरा जम्मू पूछता है, पूरा नौजवान पूछते हैं, पूरा जम्मू कश्मीर पूछता है कि आखिरकार ये जम्मू में हो क्या रहा है। ये वीडियो आप देख सकते हैं, आग की तरह तेजी से वायरल हो रही है, जो आप स्क्रीन पर देख रहे हैं। ये आखिरकार जम्मू में हो क्या रहा है? पहले तो जो है खाली चिट्टे की अफवाह चल रही थी कि चिट्टा खत्म करने की एलजी साहब भी जो है मुहिम चला रहे हैं। अब जो है ये किस तरह की अश्लीलता फैलाई जा रही है? अब पहले तो उन्होंने अपनी जो दिखाया वो किया, उसके बाद बाहर आके लड़े भी। क्या कहना चाहेंगे, किस ओर जा रहा है, बच्चे कहाँ सेफ हैं अपने? देखिए, अब हमारा जम्मू कश्मीर वो जम्मू कश्मीर नहीं रहा जिसको हम मंदिरों का शहर कहते थे। यहाँ पे कुछ लोग तो ऐसे थे कि जब जैसे ही लखनपुर क्रॉस करते थे और हमारे जम्मू कश्मीर की धरती पर पैर रखने के चक्कर में वो अपने जूते तक खोल देते थे। पर आज वो समय आ गया है कि जम्मू को, मंदिरों के शहर को मदिरों का शहर बनाया गया। अब मंदिरों के शहर को कंजरों का शहर बनाया जा रहा है। ये कंजरपुना हमारे जम्मू कश्मीर में ना कभी पहले हुआ था, ना पहले देखा गया। अब ये नए नए जो लोग बाहर से नए नए टेक्नोलॉजी लेके जहाँ पे आ रहे हैं अपने काम चलाने के लिए, इन लोगों पे कड़ा एक्शन करना चाहिए, होना चाहिए, पर होगा कुछ नहीं। सिर्फ आईज वॉश करने के लिए एक दिन न्यूज में आएगा, दूसरे दिन लोग शांत हो जाएंगे, तीसरे दिन कोई बोलेगा नहीं। आज ये हमारी छोटी सी बच्ची जिसके साथ इतनी बदतमीजी की गई और वहां पे पुलिस ने एक्शन नहीं लिया, उसकी रिपोर्ट नहीं लिखी। ये बच्चा 2 साल से वहां पे, राजपूत लड़का है, ये ब्राह्मणों की बच्ची है, ये राजपूतों का लड़का है। इस लड़के ने मदद मांगी इसके भाई से कि मेरे को यहाँ पे फंसा दिया गया है, यहाँ पे मेरे को मार रहे हैं और मेरे को बचाने आ, मेरा मोटरसाइकिल नहीं लेके जाने दे रहे। और ये दोनों भाई बहन उसको बचाने के लिए बाहू प्लाजा पहुंचे कि उसको लेके आते हैं। और जैसे ही ये वहां पहुंचे और इस बच्ची के साथ भी बदतमीजी, वीडियो में साफ दिख रहा है कि शराब पी के एक, आप ये तक भूल गए हो कि ये एक बच्ची के साथ, एक कोई लड़ने वाली लड़की होती, बदतमीजी को आपको बोल, आप इतनी सी बच्ची के साथ इतनी बदतमीजी कर रहे हो, तो फिर कहाँ गया वो जम्मू कश्मीर कि जहां पे हम कहते थे महिलाएं सेफ हैं, बच्चियां सेफ हैं, हमारे ये चीजें बाहर होती होंगी, हमारे जी कहते हैं खंड मिट्ठे लोग डोगरे, ये कौन से खंड मिट्ठे हुए, कैसी भाषा का प्रयोग किया गया? देखिए, जो डोगरे हैं ना, वो खंड मिट्ठे ही हैं, पर ये जो बाहर के जो अब डुप्लीकेट डोगरे यहाँ पे जम्मू कश्मीर में बने हैं ना आके, ये उनकी वजह से ये हमारे जम्मू कश्मीर के, अगर हम इतनी सी बात करें कि बाहरी राज्यों से जो लोग आए हैं, तो उनको यहाँ, अब ये यहाँ पे इनको जानबूझ के लाया जा रहा है, जानबूझ के बसाया जा रहा है कि वो जो हमारे डोगरा कल्चर था उसको खत्म किया जा रहा है। जो यहाँ पे श्रद्धा थी, ये पावन धरती थी जम्मू कश्मीर की, यहाँ पे माँ वैष्णो देवी, माँ बाबे वाली, अमरनाथ जी, बूढ़े अमरनाथ जी, इतने इतने लोग बाहर से दर्शन करने पे यहाँ के, हर जगह के लिए बाकी लूट मार मची हुई है। सबसे बड़ी लूट मार आपने थोड़े दिन पहले देख लिया कि चांदी वाला जो मसला, माँ वैष्णो देवी की जो चांदी का मसला, उसको डुप्लीकेट बता दिया गया। बस वो 5% उसमें से चांदी ओरिजिनल निकली, 12 सब, मतलब जो बाहर से लोग यहाँ पे आए हुए हैं, वो सिर्फ जम्मू कश्मीर को लूटने के लिए आए हुए हैं। शराब देखिए, डुप्लीकेट, ओवर चार्जिंग, चिट्टे का काम धड़ाधड़ किया जा रहा है। अब थोड़े दिन से पुलिस एक्टिव हुई है, एडमिनिस्ट्रेशन एक्टिव हुई है, पर जो नशेड़ी हैं वो अपने ठिकाने चेंज करी जा रहे हैं। ये अगर हमारी एडमिनिस्ट्रेशन अच्छे तरीके से काम नहीं करेगी तो वो दिन दूर नहीं कि जम्मू का जितना भी यूथ है वो आपको एक एक करता हुआ मरता हुआ नजर आएगा सड़कों पे। जब नशा फैलेगा तो फिर ऐसी बच्चियों के साथ बदतमीजियां होंगी, महिलाओं के साथ बदतमीजी होंगी, चैन स्नैचिंग होगी, जगह जगह गोली चलेगी, जगह जगह कभी सरपंच को मारा जा रहा है, कभी 14 साल के बच्चे के हाथ काटे जा रहे हैं, 1500 रुपए के पीछे हाथ काट दिया। 1500 रुपए के, मतलब वही यूपी बिहार वाला हिसाब आ गया ना। कहते थे ना कि हम सुनते थे कि यूपी बिहार में जब ट्रक वाले आते थे, तो कहते थे, अंगूठी पहनते थे तो पहले उंगली काट के अंगूठी निकालते थे, वो उंगली ही काट के ले जाते थे। तब वही हिसाब जम्मू कश्मीर में हो रहा है। वो हालत आ गई है। ये लड़का सागर सिंह, ये 2 साल से वहां पे जो बाहू प्लाजा में मॉब, मिनिस्ट्री ऑफ बार, बार की भी मिनिस्ट्री उनको पास मिल गई है। नाम उनका देखिए इतना अच्छा है कि मिनिस्ट्री है बार की उनके पास, पर मिनिस्ट्री उनको बार की मिली है, किसी पे हाथ उठाने की, किसी को मारने की वो मिनिस्ट्री नहीं है। और मारा किस लिए? कि गाना चला दिया गया वहां पे राजपूत होंदे सूरमे। तो उनको दुख होगा कि राजपूत सूरमे, शायद वो भूल गए हैं कि राजपूत होंदे सूरमे, ये सिर्फ कहावतों में नहीं है, राजपूत वैसे भी सूरमे होते हैं। बिल्कुल। मैं आपके पास आऊंगा, क्या हुआ था रात को उस टाइम जब ये सब कुछ हुआ? सर, हुआ ऐसा था कि जो हमारे वहाँ के जीएम हैं, उन्होंने मुझे ये चीज़ बोली कि एमडी की पार्टी है, आपने जो ये गाने बोलेंगे वो आपने चलाने हैं। मैंने बोला हाँ कि मैं चला दूंगा। उसके बाद ऐसा हुआ कि वो पार्टी डांस के लिए लास्ट में तीन चार गाने चलाने थे हमने, चार, मैंने लास्ट में गाना चला दिया राजपूत होंदे सूरमे ऐ। उन्होंने, पार्टी वालों ने ये गाना बोला तो मैंने चला दिया। उसके बाद उन्होंने ऐसा किया कि जो वहाँ का जीएम था वो आया सीधे मेरी तरफ, एकदम गुस्से के साथ आया, एकदम बाजू ऐसे उठाते उठाते आया मेरे तरफ। मेरे को उसने सीधे यहाँ से पकड़ लिया, मेरे को यहाँ से पकड़ के सीधे उठा ही लिया, मतलब मेरी सांस भी रुक गई थी वहाँ पे। अच्छा। बड़ी मुश्किल से मैंने उसको छुड़काया और मैं पीछे हुआ। मैंने उसको बोला, "भाई, तू कौन होता है मेरे को मारने वाला ऐसा?" तो आगे से वो अपना बाउंसर को बुला लिया उन्होंने, तो कहते, "इसको पकड़ के ना ऑफिस में लेके आओ," क्योंकि वहाँ पे अंदर कैमरे लगे थे, वो कुछ कर नहीं पा रहे थे। तो उन्होंने बोला, "इसको ऑफिस में लेके आओ, इसको ऑफिस में दिखाते हैं।" तो मैं बैग वगैरह पर पैक करके मैं वहाँ से निकला जैसे, तो मेरे को जाने नहीं दे रहे थे। वो जो वहाँ पे आगे बंदे डांस कर रहे थे, उन्होंने मैं बोला कि नहीं भाई, मेरी गलती है, हमने इसको बोला गाना लगाने के लिए, इसकी कोई गलती नहीं है, इसको आप जाने दो। मैं बैग लेके वहाँ से बाहर निकला, मेरे को उन्होंने बाहर पकड़ लिया। जो वहाँ का शेफ था, उन्होंने मेरे को पीछे से पकड़ लिया और बाउंसरों ने मेरे हाथ पकड़ लिए, "इसको ऑफिस में लेके आओ।" जीएम कहता वहाँ का, जो आदित्य भानु जीएम है, वो मेरे को कहता है, "इसको ऑफिस में लेके आओ।" तो वो जो बंदे आगे डांस कर रहे थे, उन्होंने भी मेरे को वहाँ से बड़ी मुश्किल से निकाला, सबको पकड़ पकड़ के मेरे को निकाला। तो मैं जैसे बाहर निकला, मेरे को बाइक लेके नहीं आने दे रहे थे। फिर मैंने करा, मेरा दोस्त ही है वो, मतलब भाई ही अपना वो, तो उसको मैंने फ़ोन करा, मैं, "भैया, ऐसी ऐसी बात है, मेरे को आने नहीं दे रहे।" तो वो आया, जैसे वो आए, वहाँ तक पहुँचे, तो इन्होंने पूछा कि क्या क्या बात हुई। जो ये पूछने लगे, इनके साथ भी इन्होंने बदतमीजी करी, माँ बहन की गालियाँ निकाली, और उस बंदे ने दारू भी पी थी, जो वहाँ का शेफ था, उसने दारू पी थी। दारू पीने के बाद इनके साथ उन्होंने बदतमीजी करी, मतलब कि जो मेरा भाई था, उसको भी इन्होंने मारा, वहाँ के बाउंसर ने मारा। मारने के बाद, मतलब कि क्या बताऊँ आपको, बोल नहीं सकता, इतनी गंदी गंदी गाली निकाली। और आगे से बोलते कि आप हमारा कुछ नहीं कर सकते, अगर हम आपको काट के ही फेंक दें, आप हमारा कुछ नहीं कर सकते। इतनी देर से आप वहाँ पे काम कर रहे हो, किसी ने नहीं रोका आपको कि आप, ये लड़का यहाँ पे काम कर रहा है, इसको नहीं, नहीं, किसी ने नहीं। मैं 2 साल से वहाँ पे काम कर रहा हूँ, मेरे को किसी ने कुछ नहीं बोला। ये तक नहीं सोचा कि मैं वहाँ पे काम कर रहा हूँ इतने टाइम से, थोड़ा लिहाज रखने, वो भी नहीं। आपके साथ भी बदतमीजी हुई, हम वीडियो में देख रहे हैं, अश्लील भाषा का जो प्रयोग किया जा रहा है, गंदा बुरा आपको कहा गया है, क्या कहना चाहेंगे, क्या हुआ था वहाँ पर? सर, हम मतलब इसको बचाने के लिए गए, हमने बोला कि जीएम कहाँ है, जीएम को बुलाओ। तो जो शेफ है वो सबसे पहले आया, उसने कर दी बदतमीजी स्टार्ट, ठीक है। फिर बाउंसर आ गए सारे। तो जीएम सर ना थोड़ी सी लेट आए, तो तब तक ना वो उन्होंने बदतमीजी करना स्टार्ट कर दी थी, ठीक है। फिर हम वहाँ से, मतलब कि वहाँ वो ना हमें ना ऐसे धक्के धक्के मार के हमारा ना फोन खींचने की कोशिश कर रहे हैं कि तुम वीडियो मत बनाओ, ये वो। तो फिर मतलब कि मेरे भाई को धमकी देने लगे कि हमने 302 के दो मर्डर किए हैं ऑलरेडी, अगर एक और हो जाएगा तो क्या हो जाएगा, ठीक है। ये मतलब कि हमने रिकॉर्ड किया है। तो अब मेरे भाई ने ना जैसे ही फोन किया, मतलब पापा को फोन किया हमने कि पापा ऐसा ऐसा मतलब बोल रहे हैं। तो फिर ना इतनी देर में ना वो सारे ना पीछे से आ गए, मतलब इधर मैं खड़ी थी, इधर मेरा भाई खड़ा था, उन्होंने हमें मतलब मारा और फोन भी ले लिया। जनाब जी, वो वीडियो भी जरा दिखाइएगा लड़ाई वाली, जो ये बाहर आके इनके साथ बदतमीजी कर रहे हैं। जी। फिर उसके बाद क्या हुआ कि मतलब कि सारे उधर हो गए, फिर थोड़ा मतलब लड़ाई को थोड़ा कम किया। उसके बाद शेफ, मतलब जो शेफ है, वो बोलता, "अगर तू लड़की नहीं होती ना, तेरे को इधर ही दिखा देता मैं मजा।" फिर उसके बाद उसने बड़ी बदतमीजी की, कहता, "जो करना है कर ले, जो उखाड़ना उखाड़ ले, तेरे को मैं नहीं डरता किसी से भी।" लड़की, आप अकेले थे वहाँ पे? बाकी हाँ, सारे वो हाँ, सारे, सबने ड्रिंक करी हुई थी। तो क्या क्या बोला गया आपको? मैंने उसको ये भी बताया कि मैं एडवोकेट हूँ, तू मेरे साथ क्यों कर रहा है बदतमीजी? मैं तो एडवोकेट हूँ, मैं तो उसको बचाने आई हूँ। तो फिर भी उसने बदतमीजी करी मेरे साथ। तो पुलिस के पास गए आप? हाँ, पुलिस स्टेशन भी गए, पर रात को पुलिस स्टेशन बंद था। अच्छा। तो बात हुई पुलिस वाले से? वो तो सुबह हुई थी, जब हम, मतलब रात को पुलिस स्टेशन बंद था, हम सुबह गए। तो पहले उन्होंने हमसे रिटन में एप्लीकेशन ली, फिर हमने रिटन में एप्लीकेशन लिखी। फिर मतलब कि ये जो बाहू प्लाजा वाला एरिया ना, ये एसआई के अंडर आता है। फिर ये मतलब उन्होंने हमें बुलाया, शाम को आना। हम गए कोई 4:30 बजे, वो आए 6 बजे। उसके बाद उन्होंने हमें बिठाया, हम उनसे पूछा, मैंने कहा, "सर कराओ, हमने एफआईआर करनी है।" इसने यही बोला कि एफआईआर करनी है। वो कहते हैं, "नहीं नहीं, एफआईआर नहीं होगी।" इस बात पे कौन सी एफआईआर बनती है? अंदर मारा है तो क्या हुआ? हमारे एसएचओ साहब भी तो हमें डांटते हैं, तो क्या हो गया? ऐसा ही बोलता, तो क्या हो गया? ठीक है, उसके बाद क्या हुआ, कहता कि चलो आप जाओ, इनको मैं कल बुलाता हूँ। कल मॉब में पार्टी थी, ठीक है, वहां पे वो लड़के लड़कियों ने आना था, तो इन्होंने, एसआई ने हमें बोला कि मेरी किसी की डेथ हुई है, इसलिए मैं नहीं आया। फिर बाद में हमें पता चला कि वहां पे तो पार्टी है, इनकी पूरी गेम थी। फिर बाद में हमें फोन आया शाम को, तो वो कहते हैं कि तुम एमडी का क्या बिगाड़ लोगे, वो तो बहुत अमीर बंदा है, पैसे देके ही कर लेंगे हम। फिर एमडी सर का भी फोन आया, वो बोलता कि ये क्या बोलते, पुलिस वाले क्या करेंगे, थोड़े मुझसे पैसे लेंगे, थोड़े तुमसे लेंगे, होगा तो बाद में कॉम्प्रोमाइज ही, पर्चा तो लगेगा नहीं। फिर हमने इनको एसआई को भी फोन किया, ये कहते नहीं, पर्चा नहीं लगेगा, ये है वो है, बस यही हुआ। दिलावर जी, आपसे एक बात पूछना चाहूंगा, लड़कियों को जो है कंजक रूप में माना जाता है जम्मू में, कंजक के साथ इस तरह से बदतमीजी करना कहाँ तक सही है? देखिए, दफा 370 पहले से मेरे को लगता है कि कंजक माना जाता था। अब आपके बाद दफा 370 टूटने के बाद जब से ये बाहरी राज्य के लोग यहाँ पे आए हैं, तो आप देखिए कंजकों के साथ क्या किया जा रहा है। और उस कंजक के साथ जो हमारे हिंदू धर्म में सबसे बड़ा ऊंचा धर्म है ब्राह्मण, जी। और ब्राह्मणों की बेटी और छोटी बेटी जिसका, मतलब जिसके पिताजी भी यहाँ बैठे हुए हैं, सामने बैठे हैं, कि एक बाप अपनी बेटी के लिए रो रहा है, हम अपने ब्राह्मण समाज की इज्जत के लिए रो रहे हैं, वो अपने भाई के लिए रो रही है। मतलब हर जगह हाहाकार मची है, कोई पूछने मांगने वाला नहीं। क्राइम रेट मेरे को लगता है कि आज की रेट में जितना जम्मू कश्मीर में है, इतना कभी यूपी बिहार में हुआ करता होगा। आपने दिन दिहाड़े किसी के हाथ काटे जा रहे हैं, दिन दिहाड़े। हालांकि जहां पे जिनसे हम उम्मीद करते हैं कि जो हमारी सुरक्षा के लिए पुलिस बनी हुई है, पुलिस भी सेफ नहीं है। थोड़े दिन पहले आपने देखा था दीपक को, एसआई दीपक को गोली मार दी गई थी। फिर यहाँ पे बड़ीलैना एसएचओ की टांगें तोड़ दी गई। फिर आपने इधर तवी में देखा कि सब इंस्पेक्टर को, इंस्पेक्टर को, उसकी भी टांगें हाथ तोड़ दिया गया। बख्शीनगर में भी मार बख्शीनगर में अभी थोड़े दिन पहले उसको भी तेजधार हथियार से उस पर भी अटैक कर दिया गया। सरपंच के, उसको इतनी बुरी तरह से काटा कि आप देख रहे हैं कि क्या हो रहा है। कहीं गोली चल रही है, कहीं हाथ काट के लेके जा रहे हैं, कहीं बाजू, कहीं पुलिस वाले पे हमला हो रहा है। तो मतलब कि हाहाकार मची हुई है चारों तरफ। पर हमारे जम्मू के लोग डोगरे जो इस बात पे ही खुश है कि खंड मिट्ठे लोग डोगरे, कितनी देर मिट्ठे बन के रहोगे? जना खना आएगा, आपको मुंह में डाल के चला जाएगा, आपको चूस चास के, आपका मीठा चूस के आपको बेटी कुसै दे बी होग, गल्ल चुक्कनी चाहिदी, ओल्लै मदद करने लेई। बेटी जां बेटे दी गल्ल निं ऐ, गल्ल साढ़े समाज दी ऐ, गल्ल साढ़े डोगरें दी ऐ। अगर साढ़ा डोगरा जम्मू च सेफ निं ऐ, महाराजा हरि सिंह दी स्टेट दे बिच सेफ निं ऐ, ते फिर सानू निं चाहिदियां एह् स्मार्ट सिटियां। लेई जाओ स्मार्ट सिटियां बापस। सानू निं चाहिदे बड्डे बड्डे आईएएस अफसर। साढ़े ओह् पराने थानेदार, एसएचओ जेह्ड़े होंदे हे, उ'ऐ चंगे हे, जिंदी स्टेट, जिंदी बजह कन्नै अस लोक सेफ हे, अपने घर बैठदे हे। असें केह् करने कि बड्डे बड्डे अफसर पढ़ी लिखी आए, जिन्ने बी बड्डे बड्डे पढ़ी लिखी आए, सारे सानू खान आए, सानू बचान कोई निं आया, सानू लुट्टन आए। जिन्ने बी हैन आए दे बैठे दे, जेह्ड़े बी लखनपुरू पार आए दे ना, एह् सारे सानू खान आए दे, सानू बचान कोई निं आए दा। इक बंदा दस्सी ओड़ो जेह्ड़ा सानू बचान आए दा। साढ़ी वैष्णो माता लुट्टा दे, साढ़े नीलम दे प्हाड़ लुट्टा दे, साढ़े लिथियम दे रियासी दे प्हाड़ लुट्टा दे, माता दा खजाना लुट्टा दे। माता जित्थूं खजाना आना ऐ, उसी उत्थै इ'नेंगी बूट खोलदे तकलीफां होआ दियां। हर जगह लुट्ट मार पाई दी। फिर बी निं समझ आ दी लोकें गी। बिजली दे बिल कोला लोक इन्ने परेशान न, में तुसेंगी केह् सनां। एह् दिक्खो, तुस आखदे ओ बिल, इत्थै मेरे कोल बिल पेदा ना, एह् दिक्खो, एह् रिलायंस जियो, एह् टावर लग्गे दा इत्थै, ओह्दा बिल पैंडिंग ऐ 8,59,740 रपेऽ। एह् बिल ऐ रिलायंस दा, टावर दा। इं'दा कनैक्शन निं कटोएगा, पर जिन्नै 2000 रपेआ बिल नेईं जमा कराए दा, ओह्दा स्मार्ट मीटर दा कनैक्शन कटोई जाएगा। मतलब कि जेह्ड़े एह् लोक बने, मतलब कि जिन्ना उच्चा उन्ना लुच्चा। लुच्चें दी सरकार आई इत्थै, लुच्चें दी। 1 रपेऽ कन्नै तुस केईं सौ कनाल जमीन कुसै गी लाट करियै देआ दे ओ, पर गरीब बंदे दा तुस मकान तोड़ी आ दे ओ। में अरफाज डैंग दी गल्ल करना, 3.5 मरले च मकान, अपना छत्त पाए दा हा, ओह्दा मकान तुस तोड़ी सकदे ओ, पर तुस 1 रपेऽ च तुस हजारां कनाल जमीन कुसै गी डोनेट करी सकदे ओ। नीरव मोदी 700 करोड़ लेइयै नस्सेआ, ओह्दे मगर पूरी इंडिया the force लाई ओड़ी। विजय माल्या 1200 करोड़ लेइयै नस्सेआ। और ओह् इक कंपनी ही फ्यूचर ग्रुप, जेह्दे ब्रांड फैक्ट्री, साढ़ी, मेरी बिल्डिंग बी ही, ओह् 23,500 करोड़ रपेआ खाइयै इंडिया दे बिच कम्म करा दी अपने भ्राऽ दी कंपनी च, उसी कोई पुच्छ मंग निं। हर जगह लुट्टमार, हर जगह लुट्टमार। दिलावर जी। शराब दा कम्म धड़ल्ले कन्नै होआ दा। Over charging. Over charging धड़ल्ले कन्नै होआ दी, डुप्लीकेट। अस मरियै एक्साइज कमिश्नर दी आखी आखियै, डीसी दी आखी आखियै, इंस्पैक्टरें दी आखी आखियै, लोकें दे बाईं। में तुसेंगी अज्ज शामीं आखो, में 20 तुसेंगी वीडियो देई ओड़ना कि हर जगह तों मिगी फोन आंदे, हर जगह तों, "महाराज, इत्थै 30 रपेऽ फालतू लै दे, इत्थै 50 लै दे, इत्थै 10 लै दे, इत्थै 15।" ते अस कल्ला दिलावर सिंह केह् करे, कुत्थै कुत्थै जाए? मतलब, लोकें दी गल्ल बी दिलावर सिंह करे, बाद च फसी बी दिलावर सिंह जाए। दिक्खो जी, फसने फुसने दी मोए परवाह, फसने फुसने दी परवाह असें जिंदगी नहीं कीती, पर एह् ऐ कि इन्नी एह् गल्ल ते ऐ कि अगर एडमिनिस्ट्रेशन तक गल्ल पुज्जा दी ऐ, एक्साइज डिपार्टमेंट कोल पुज्जा दी ऐ, ते एक्साइज डिपार्टमेंट एक्शन क्यों नहीं लै दा? क्योंकि इ'नेंगी ओह् हड्डियां खाने दी आदत पेई दी ऐ। और जेह्ड़ा जेह्ड़ा हड्डियां खा दा ना, इं'दे निकलने केह्ड़े केह्ड़े रस्ते न, एह् तुस याद रक्खेओ। उप्पर वाले दे, ओह् आखदे, उप्पर आह्ले घर देर ऐ, अंधेर निं ऐ। एह् भोले बाबा ने तुसेंगी ऐसा ऐसा तुसेंगी चमकना कि जिंदगी तुस याद रखोगे। पर सब तों बड्डा चोर डिपार्टमेंट, एक्साइज डिपार्टमेंट, इसलै जेह्ड़ा सब तों ज्यादा गंद जम्मू कश्मीर च पाए दा, लोकें दी जैह्र पला दा, ओह् एक्साइज डिपार्टमेंट दा कमिश्नर, डीसी, जिन्ने बी फील्ड दे इंस्पैक्टर न, एह् सारें दी मिली भगत कन्नै एह् कम्म चला दा। और कोई बंदा इं'दे पर उंगली निं चुक्का दा। क्यों निं चुक्का दा? क्योंकि सारे मिली बंडियै खा दे। अली बाबा 40 चोर दी टीम आई दी बाह्रों, एह् सारे बाबे किट्ठे होइयै आए दे लुट्टने बास्तै जम्मू कश्मीर दी, और इ'नें लुट्टियै जाना ऐ। और साढ़े जम्मू कश्मीर दे लोक बेचारे सिद्धे सादे, महाराजा हरि सिंह गी पता हा कि एह् शरीफ लोक न, इस बास्तै उ'नें दफा 370 लाई ही कि एह् लोक बाह्रों जेह्ड़ा बी लोक कोई आवै, साढ़ा कराएदार बनियै र'वै, इत्थै मालक निं बने। पर जदूं दे लोक इत्थै आइयै मालक बनन लगी पेदे न, साढ़ियां बच्चियां ब्हेइये कड्ढियै लेई गे, साढ़े जेह्ड़े इत्थूं दे लोकल रोजगार हे, ओह् बाह्रों लोक ओह् कराए। जम्मू कश्मीर च अगर 100 टैंडर लग्गे दा ना, तो 100 चा 99 टैंडर जेह्ड़े न बाह्र दे लोकें गै करा दे, लेबर बाह्र दी। रोज दा जम्मू कश्मीर खाल्ली करने दा कोई इक ऐसा जरिया निं छड्डे दा, जिन्नी हर बंदे दी मनमानी। बाकी ते छड्डो परा, बाकी दी मनमानी है गै, शराब आह्लें दी, चिट्टे आह्लें दी, नशे आह्लें दी, इं'दी मनमानी है। इक जेह्ड़ा लेबर क्लास तबका ऐ, लेबर, ओह्दी बी मनमानी ऐ, ओह् बी अपनी मर्जी दा लेबर रेट पुछदा। सवेरै तुस जाओ बाजार च, इं'दे पर कोई कंट्रोल निं ऐ। कैह्दे बास्तै डिपार्टमेंट बनाए दे? बंद करो सारे डिपार्टमेंट। इक पुलिस डिपार्टमेंट रैह्न दो कि पुलिस दे डंडे कन्नै कम्म चलाई चलो, अगर डंडे कन्नै चलना। कोई 1000 रपेऽ लेबर मंगदा, कोई 800 रपेऽ लेबर मंगदा, कोई मिस्त्री 1200 मंगदा, कोई प्लम्बर दा रेट निं, कोई किसे, ओह् कल दिक्खेआ तुसें पूड़ी आह्ले दा, ओह् पूड़ी आह्ला कोई अपनी मर्जी दा 40 रपेऽ दी पूड़ी बेची जा दा, कोई 50 रपेऽ दी बेची जा दा, कोई छोले मैंह्गे बेची जा दा। बाकी जिसकी लाठी उसकी भैंस, अन्नी पियै दी कुत्ती चट्टा दी, ओह् स्हाब जम्मू कश्मीर च बनाए दा, जम्मू दा बेड़ा गर्क करी ओड़ेआ। पर एह् जेह्ड़ियां साढ़ियां बच्चियां न, अगर इं'दे बास्तै कुसै ने हून इस कुड़ी दा अगर पर्चा नेईं लग्गेआ, ओह् मॉब दे उप्पर एक्शन नेईं होआ, ते फिर ओह् एक्शन असें हून आपूं लैना। दिलावर जी, तुसें बी दिक्खेआ होना, कौन कौन बंदे हे और केह् करा दे हे ओह्दे, तुसें दिक्खिए, पता कीता? एह् सारे नांऽ इ'नें लखाए दे न। कोई आदित्य बानू ऐ, जेह्ड़े जनरल मैनेजर ऐ, अंकुश कोई शेफ ऐ, विशाल ते मोहित कोई दो बाउंसर न। रातीं 12 बजे बंदा अगर पुलिस स्टेशन गेआ, ते रातीं 12 बजे पुलिस स्टेशन सुत्ते दे हे के कुद्धर गेदे हे? थाना ते 24 घैंटे खु'ल्ला ऐ। है नहीं कोई उद्धर। फिर रातीं 12, दिक्खो, तुस मॉब दे अंदर दी वीडियो कढाओ, 22 तरीक दी, 22 तरीक दी गल्ल है ना, 22 तरीक दी वीडियो कढाओ, नेईं मिलनी, क्योंकि पुलिस कन्नै मिलियै ओह् डिलीट कराई दी होनी। हर थाने दे बाह्र अजकल कैमरे लग्गे दे। तुस दिक्खो कि एह् 22 तरीक एह् झूठ मारा दा ऐ, में निं आखदा कि एह् बिल्कुल जो बोला सच्च बोला। तुस कढाओ ना, एह् आखदा कि में 22 तरीक रातीं 12 बजे पुलिस स्टेशन त्रिकुटा नगर दे बाह्र गेआ और इसी गेटा दे अंदर निं बनदा, कुसै ने उत्थै बाज निं, कोई संतरी निं उत्थै गेटा दे उप्पर। ते फिर जिसलै सपोआल अंदर बड़ियै मिलिटेंट गोलियां चलाई ते पूरा थाना मारी ओड़दे। ते फिर जिसलै कोई संतरी निं होएगा पोस्ट पर, इसी पुच्छेआ ते कुसै निं ऐ। अगर एह् मिलिटेंट होंदा ते थाने अंदर बड़ी जंदा। उस फुटेज कढाओ ना कि रातीं इंक्वायरी होनी चाहिदी, क्यों निं होनी चाहिदी? अगर तुस तनखाह् लै सकदे ओ, तुस तनखाह् लै दे ओ, गौरमेंट दी मुलाजम बनियै तनखाह् लै दे ओ, ते रातीं 12 बजे बंदा तुं'दा गेट नॉक करा दा, एड्डा बड्डा गेट लग्गे दा, 18 फुट दा गेट लग्गे दा, उसी नॉक करा दा, लोहे दा गेट ऐ, थाना उठी जंदा पूरा। इसी कुसै बंदे ने इसी अटैंड ही निं कीता उत्थै। केह् पता एह् झूठ मारा दा होऐ। इंक्वायरी ते करो ना, पता लग्गे एह् झूठ मारा दा ऐ जां ओह् झूठ मारा दे न। ओह्दे बाद दूए दिन जंदा त्रिकुटा नगर, 9 बजे सवेरै एप्लीकेशन देन। 23 तरीक दी गल्ल, 23 तरीक, 24 तरीक, अज्ज 25 तरीक, 3 दिन होई गेआ, उं'दी एफआईआर निं लग्गी दी। ते इ'यां कोई तुं'दे मेरे नेह् बंदे ने कुसै मुंडा मारे दा ना, ते एल्ले एप्लीकेशन लग्गी होनी ही। कुतै तुसें गौ रक्षा करी ओड़ी होंदी ना, अगले पर्चा लग्गी दा होना हा। तुसें कुसै गी कमार आखी ओड़े दा होंदा ना, एल्ले पर्चा लग्गी दा होना हा। तुसें कुतै रेह्ड़ियें फड़ियें गल्ल कीती, एल्ले पर्चा लग्गी दा होना हा। पर जिं'दे पर पर्चे लग्गने चाहिदे, ओह् कुड़ी एडवोकेट ऐ बेचारी, हल्ली उत्थै इंटर्नशिप करा दी ऐ किसे कोल। महां बच्चे, ओह्दे फादर ने उसी कि'यां करी करियै उसी पढ़ाया कि चलो मेरी बेटी पढ़ी जाएगी। अगर ओह् बेचारी अपने उत्थै पढ़ाई बचाने बास्तै गेई, कि उसी लैन गेई, जेह्ड़े बंदे उसी मारा दे, ओह् बंदे बी इसी गंदी गंदियां गालीं, में तुसेंगी गालां सनां तां तुस आखोगे भी एल्ले एह्कड़ियां गल्लां में मीडिया च दस्सी निं सकदा। इन्नी गंदी गंदियां गालां इस बच्ची दी कड्ढी दियां। तुस आखा दे ओ कि सीसीटीवी फुटेज कढानी ऐ, ओह् ते चलो कड्ढी नेईं कड्ढी, लेकिन जो फुटेज अंदरों निकली ऐ, रीलां निकलियां बाह्र, ओह् कनेही अश्लीलता फैलाई? दिक्खो जी, एह् चीजां, एह् बैंकाक बना दे, थाईलैंड बैंकाक बना दे जम्मू गी। मंदरें दा शैह्र निं छड्डना इसी। इसी देवभूमि निं छड्डना। एह् जम्मू कश्मीर साढ़े बास्तै, अस बड़े गर्व कन्नै आखने कि अस जम्मू कश्मीर, अगर इस धरती उप्पर कुतै सारे देवी देवता इक बार कुतै किट्ठे होए, ओह् जम्मू कश्मीर च होए। चनैनी दे बिच जिसलै शिवजी महाराज दी बरात उत्थै आई ही, ते सारे देवी देवते, पूरी वर्ल्ड च बी कुतै देवी देवते कुतै इक जगह सारे किट्ठे होइयै आए हे, ओह् सिर्फ साढ़े जम्मू कश्मीर च आए। और अस उस जम्मू कश्मीर दे बशिंदे आं कि सानू गर्व होंदा अपने आप कि अस जम्मू कश्मीर दे नागरिक आं, डोगरे आं। पर इ'नें, एह् डोगरे, अस डोगरे ओह् आं कि साढ़ी मां भैन पर कोई उंगल चुक्का, अस उंगल बड्ढी ओड़ने आं। पर अज्ज तुस लोग शराबां पीयै, एह् जेह्ड़े बाउंसर न, मिगी पता निं कुत्थूं दे, है कुत्थूं दे न, एह् कुतै बाउंसर बुलाओ, इ'नेंगी मुर्गा बनाई बनाइयै ना, में इ'नेंगी दस्सां कि इक कुड़ी कन्नै बदतमीजी कि'यां होंदी ऐ। और इ'नें तो शेफ बनाए दा अंकुश। ओह् ते किचन च होना चाहिदा। ओह् किचन, तेरा केह् मतलब ऐ बाहर आइयै किसे उं'दे कन्नै गल्लबात करनी? जनरल मैनेजर गल्ल करा दा, जीएम दा कम्म ऐ, मैनेजर उस दा गल्ल करी सकदा। ते बाउंसर दा कम्म केह् ऐ कि जे कुतै बच्चियां आनगे, उं'दे बदतमीजी करेगा, ओह् गालां कड्ढेगा मां भैन दियां। इं'दे उप्पर पर्चा नेईं लग्गेआ ते फिर नजारा दिक्खो तुस कल केह् होंदा ऐ। असें सब तों पैह्लें उ'नें आखेआ अस राजपूत आं और अस जिंदगी कुसै दे अग्गें सिर निं झुकाया। अगर असें सिर झुकाया ते सिर्फ इक ब्राह्मणें अग्गें झुकाया। और एह् ब्राह्मणें दी बच्ची ऐ, एह्दे फादर साहब ओह् बैठे दे कन्नै सामनै। और अज्ज ओह् पूरे दिन मेरे कोल सवेरे दे आइयै रोआ दे हे कि यार मेरी बेटी कन्नै इ'यां होआ ते क्या में, हल्ली वकील कुड़ी ऐ, अगर कोई आम कुड़ी होंदी ते उसी तो कुसै ने पुच्छना ही नहीं। एह् ते चलो अपनी गल्ल करना जानदी ऐ, इन्नै फिर भी उत्थै गल्ल कीती उं'दे कन्नै कि आप हमारे से बात कैसे कर रहे हो, क्यों कर रहे हो, आप कैसे कर सकते हो हमारे साथ, लड़की के साथ? चलो, इ'नें वीडियो बनाई लेई, अगर वीडियो बी नेईं बनांदे ते फिर केह् सबूत? फिर ते कोई सबूत ही नहीं है। फिर ते इ'नें मुक्की जाना, एसआई ललित शर्मा होरें इ'नें आखना, "महाराज, इत्थै होएआ कक्ख नहीं है।" जेह्ड़ा बंदा अपने मूंह आखी सकदा कि उ'नें सानूं पैसे दित्ते न, ते तुस बी पैसे देओ, तां पर्चा लग्गना। फिर ते पर्चे पैसे दे सिरा पर लग्गा दे न, क्राइम दे सिरा पर थोड़ी लग्गा दे। ताइयें ते फिर जना खाना फट्ट मारा दा, जना खाना गोली चला दा, जना खाना एह् करा दा। चोर बजारी ते तुसें लोकें पाई दी ऐ। अगर इं'दे पर एक्शन नहीं हो, थाने दे क्यों, फिर क्यों डिजिटल थाने बनाए दे, सारी जगह कैमरे क्यों लाए दे? फिर जिन्नी जगह मॉब दे अंदर हर जगह कैमरा ना, कढाओ ना फुटेज। में आखना कि एह् गलत ऐ मुड़ा, सागर सिंह गलत ऐ, एह् झूठ मारा दा ऐ, इसी सजा होनी चाहिदी। इ'नें झूठ मारेआ ना, इ'नें लोकें गी बेवकूफ बनाया, मीडिया दे माध्यम कन्नै सानूं सनाया, असें मीडिया दे माध्यम सारें गी सना दे आं, एह् बेवकूफ बना दा सानूं सारें गी। कढाओ ना उस फुटेज अंदर, मॉब दी फुटेज कढाओ, थाने दी फुटेज कढाओ, बठाओ इंक्वायरी, बठाओ कि रातीं 12 बजे ते थाने गेआ, उस थाने आह्ले बंदे कुत्थै हे उसलै? हर जगह चोर बजारी, हर जगह चोर बजारी, हर जगह चोर बजारी। जेह्ड़ा एक्साइज कमिश्नर ऐ, उसी सस्पेंड करियै घर बठाओ। डुप्लीकेट शराब, तेरा एक्साइज कमिश्नर होंदे होए इत्थै डुप्लीकेट शराब बी बिका दी। में दिन्ना तुसेंगी प्रूफ। में चलो, में तुसेंगी दोनों बोतलां टेस्ट कराना कि हां भाई, एह् ओरिजिनल ऐ, एह् डुप्लीकेट ऐ। जेह्ड़े डिपो बने दे शराब दे, उत्थूं डुप्लीकेट शराबां जा दियां, अद्धियां दूइयां, अद्धियां दूइयां, बिल दे बगैर जा दियां। अग्गें प्वाइंट बनाए दे, पेटी पिच्छें कुसै गी 400 रपेआ देआ दे, मकाओ उसी, कुसै गी 600 रपेआ देआ दे। न्हेर गर्दी पाई दी सारी, जम्मू दा बेड़ा गर्क करी ओड़ेआ तुसें लोकें सारे यार। दिलावर जी, इं'दे कन्नै बदतमीजी होई ऐ, तुं'दे कोल आए न जां मीडिया दे सामने एह् बोला दे न, ओह् लोक क्यों निं आ दे सामने? उ'नें लोकें क्यों करना? उ'नें बदतमीजी करनी, जेह्दे कन्नै होई बेचारी, उ'नें आना। अगर सच्चे ते ओह् बी सामने आन। तुसें इं'दियां शक्लां दिक्खियै लगदा कि एह् बच्ची झूठ मारी सकदी ऐ, इस बच्ची ने, और एह् झूठ कि'यां मारे? एह्दे कोल ते प्रूफ न बेचारी कोल। एह् ते शुकर ऐ एह्दे भ्राऽ ने कन्नै कन्नै वीडियो बनाई लेदियां। एह् इस बच्चे दी शकल दिक्खियै लगदा कि इसी आखो खाओ माता रानी दा, हत्थ रक्खी कसम खाए कि जिंदगी कदें इन्नै पैग बी लाया होऐ कदें। सर, ये तो वहाँ पे रो रहा था। अच्छा। ये तो वहाँ पे रो रहा था, हमने जाके उसको चुप कराया। अंदर की फुटेज कह रहे हैं, फुटेज नहीं है, कह रहे डीजी के ऊपर कैमरा नहीं है। क्यों नहीं है? बाहर कैसे कैमरा हो गया? कैमरे सारी जगह है ना, पर कड्ढने नहीं है। अपना पर्दा खु'ल्ली जंदा, अपना होई जंदा। और सर, वहाँ के एमडी ने हमें कॉल भी किया, हमारे पास रिकॉर्डिंग भी है, उसमें कह रहे हैं कि क्या हो जाएगा, पुलिस वाले तुमसे भी पैसे। हाँ, मैं सुनाती हूँ। सुनो रिकॉर्डिंग। एमडी कौन है इधर? सुनील वर्मा। सुनील वर्मा। मैं सुनाती हूँ आपको। रिकॉर्डिंग सुनो, क्या था? 2 सेकंड सर, वही वाली स्पेसिफिक लगा के देती हूँ ना आपको। सर, सर, देखो, मेरे को नॉर्मल आने के लिए इसने तब भी लगाया, इसकी कोई गलती नहीं था। हाँ जी, राम, हाँ, मैं ये देखिए आप, किस तरह का माहौल जो है वो जम्मू में बन रहा है। एमडी बदमाश, बाउंसर बदमाश, शेफ बदमाश, जनरल मैनेजर बदमाश, ते तां तुसें नांऽ रक्खे दा मिनिस्ट्री ऑफ बार। ते जेह्ड़ा अंदर एंजॉयमेंट करा दा बेचारा इन्ने जेह्ड़ा बेचारा उत्थै 15,000 दी नौकरी करी, लोकें दी फरमाइश दे गाने ला दा, उसी मारो। ते गाना लग्गेआ राजपूत होंदे सूरमे। इ'नेंगी कोई शक्क ऐ भाई सूरमे निं होंदे? राजपूत होंदे गै सूरमे ना। आ जिसी शक्क ऐ, बुलाओ चारे बंदे गी, दस्सेआ सूरमे होंदे कि नेईं होंदे। ओह् अस कनून दी इज्जत करने आं, कनून दी अपने हत्थ च लैना चांह्दे, नेईं ते तेरे नेह् केइयें गी अस सूरमे दस्सी ओड़चै, सूरमे कुसी आखदे। ये देखिए, फिलहाल सामने केस कर दिया। जी, जी। जी, जी। ये क्या, ये अरेस्ट होने वाली चीज है कोई? सर, यही तो चीज है। उन्होंने, हाँ जी। लॉ भी तूने करा होगा, पुलिस वालों से बात करी होगी। ये कोई भी क्राइम तो ये बात मुझे समझ नहीं है, महाराज ऐसा सीन। कोई नहीं सर, कोई नहीं सर, मैं तो कराऊंगा केस, मैं तो कोर्ट में। यहाँ से बोल रहे हैं कि कोई अरेस्ट होने वाली चीज है ये। कोई नहीं सर, कोई नहीं सर, मैं तो कराऊंगा केस, मैं तो कोर्ट में भी लेके जाऊंगा सबको, चाहे जो मर्जी बंदा हो, मैं किसी को नहीं छोड़ूंगा सर अब। अच्छा चल, मान ले तूने केस कर दिया, ठीक है? हाँ। मान ले केस कर दिया। जी, जी। जी, जी। ये क्या, ये अरेस्ट होने वाली चीज है कोई? सर, यही तो चीज है। ये देखिए, फिलहाल टेंशन, उ'नें कोई फिकर ही नहीं कोई। में तुसें सनाया ना, जेह्दा मालक इ'यै नेहा होएगा, फिर ओह्दा स्टाफ इ'यै नेहा होएगा। इस वास्तै एह्दी पूरी कार्रवाई कराओ। में ते आखना कि एह् बंदा गलत ऐ जी। अस कुसै गी गलत क्यों आखना? अस आखने आं कि एह् सागर सिंह गलत ऐ, एह् पीयूष शर्मा गलत ऐ, साबित एह् राजपूत मुड़ा ऐ, एह् गलत ऐ। में राजपूत दा प्रधान आं, में तां आखां कि एह् गलत ऐ। पर इसी गलत साबत करो ना, बिल्कुल। इंक्वायरी करो कि एह् गलत ऐ जां ओह् गलत न जां एह् बेटी गलत ऐ। सर, 3 दिन हो गए, अभी तक आईओ ने 3 दिन दे बिच 3 दिन में एफआईआर नहीं लग्गा दी यार। ते केह्दे वास्तै तुस बैठे तनखावां लैने वास्तै थाने अंदर? सर, पैसों के लिए बैठे। केह् लगदा ऐ सारी लड़ाई दी आखियै पैसे मंगा दे न कि पैसे देओगे ते तां पर्चा लग्गना। दिलावर जी, तुसें केह् लगदा ऐ सारी लड़ाई दी जड़ जेह्ड़ी ऐ, ओह् इ'यो ऐ जेह्ड़ी अश्लीलता फैलाई गेदी जम्मू च? दिक्खो, जिसलै तुस बंदे गी इक शराब पलाओगे, फिर उप्परा एह् कंजरपना दस्सोगे, ते फिर ते ओह्दे अंदर जोश ते आना ही ऐ ना। जिसलै शराब पलाइयै तुस इ'यै नेहा कंजरपना दस्सोगे, लोकें गी पोल डांस कराओगे, अश्लीलता फैलाओगे, ते फिर तुस एह् चीजां जेह्ड़ियां असें ते निं जिंदगी च जम्मू च पैह्ली बार दिक्खियां एह्। ते बच्चे केह् सिखङन अग्गें? और अज्ज एह्कड़ी वीडियो आई ना एह्, ते कल तुस दिक्खेओ कि मॉब दे बाह्र रश निं पेई जाना, कि लोकें जेह्ड़े सर, वो वीडियो डिलीट भी कर दी उन्होंने। हमने तो ये, मतलब, पहले उन्होंने वीडियो पोस्ट करी थी, ठीक है, उसके बाद हमने एक्शन, मतलब, जैसे लेना स्टार्ट किया तो उन्होंने वीडियो डिलीट कर दी। अच्छा। ये वाली जो, मतलब, ये लड़कियों लड़कियों वाली उन्होंने पोस्ट करी थी, फिर डिलीट कर दी। हमने ये किसी ने स्टोरी डाली थी, वहां से हमने कॉपी करके आपको बता रहे हैं। अच्छा, बाकियें वास्तै बार दी परमिशन लैनी होए ते बाकियें वास्तै पार्किंग, ते मॉब कोल ते गड्डी दी पार्किंग बी निं। इत्थै कुत्थै, इत्थै केह् होआ? एक्साइज डिपार्टमेंट, इत्थै एक्साइज डिपार्टमेंट दियां अक्खां बंद होई दियां, कनून दी पट्टी बज्झी दी। ते कनून सारें वास्तै बराबर ऐ ना। बार दी परमिशन वास्तै सब तों पैह्लें पार्किंग चाहिदी ऐ। उत्थै उं'दे कोल ते बेसमेंट च उ'नें मॉब बनाए दा, ते पार्किंग उं'दे कोल इक गड्डी दी बी निं। ते फिर कि'यां, कु'न्नै दित्ती परमिशन इसी? पैसा फेंक तमाशा देख। कैसी कार्रवाई होनी चाहिदी ऐ? कार्रवाई सब तों पैह्लें में आखेआ कि एह् एक्साइज डिपार्टमेंट दे जिन्ने बी बंदे ना, इं'दी सारें दी इंक्वायरी होनी चाहिदी, सब दे सारे। अगर इंस्पैक्टर हर वाइन शॉप ओवर चार्जिंग करा दी, ते फिर इंस्पैक्टर दी तनखाह् क्यों देआ दे? उसी कड्ढी ओड़ो। अगर वाइन शॉप आह्ले अपनी मर्जी कन्नै पैसे लैने, अपनी मर्जी दी ओवर चार्जिंग करनी, फिर इंस्पैक्टर दा कोई रोल ही नहीं ऐ। इंस्पैक्टर दी छुट्टी करो, कैह्ली खामखा दे पैसे देने? इक कमिश्नर रक्खी ओड़ो, ओह् पैसे किट्ठे करदे रहे, ते फिर जिंदे जिंदे हिस्से बनदे न, उ'नेंगी हिस्से बंडदे आ, हिस्से गै बंडने दी क्हानी करनी, ते फिर इन्ना एड्डा बड्डा स्टाफ क्यों रक्खना? करोड़ां अरबां रपेआ तुस लोकें दे, साढ़े बेचारे गरीब लोकें दा, तुस जेह्ड़ा भैया बेचारा शामीं लोकल ध्याड़ी लाइयै आंदा, पैह्ली गल्ल ते में आखां कि जम्मू मंदरें दा शैह्र ऐ, तुस शराब गै बंद करी ओड़ो, क्हानी खत्म करी ओड़ो। ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। करो ना दम। क्यों? मोदी साहब अपनी स्टेट दिखदे न, अपना गुजरात दिखदे न कि अपने तुसें अपने लोक स्हेई, पर अस तुं'दे अपने निं? असें तुसें 29 सीटां दित्तियां, अस तुं'दे अपने निं? करो ना बंद शराब, क्यों निं होंदी बंद? उत्थूं पैसा आवा दा, फंड आना, जिन्ना बी अज्ज दी डेट च बिजनेस करा दी, ओह् करा दी सरकार। अस लोक बंधुआ मजदूर, असें ध्याड़ी लानी थल्लै मुंडी करियै, कुतै कुसै ना कुसै बिजली दे तरीके कन्नै एह् लुट्टा दे, पानी दे तरीके कन्नै एह् लुट्टा दे, स्मार्ट सिटी दे नांऽ पर एह् लुट्टा दे, हर जगह लुट्टन आए दे सानू। इक चीज बोलो, केह्ड़ा डिपार्टमेंट? इक मिगी दस्सो, किस इक नांऽ लेई लैओ तुस, जिस डिपार्टमेंट दी आखो, जेह्दे च तानाशाही नेईं चला दी, जेह्दे च रिश्वतखोरी नेईं चला दी, कोई निं ऐसा। जम्मू दा बंदा अज्ज दी डेट च प्लाट निं बेची पा दा। क्यों निं बेची पा? तुसें अपनी, अच्छा, मिगी इक चीज सनाओ, अस प्रॉपर्टी, में जमीन दा कम्म करदा ना, इक प्लाट बेचेआ, इक प्लाट खरीदेआ, उसी असें कमर्शियल रजिस्ट्री कराई, कमर्शियल फीस लाई। इक रेजिडेंशियल फीस होंदी, इक कमर्शियल फीस होंदी। असें कमर्शियल फीस लाइयै गौरमेंट दी टैक्स बी दित्ता कि कमर्शियल फीस ऐ, कमर्शियल स्हाब दे कन्नै स्टैंप ड्यूटी लग्गी, कमर्शियल स्हाब कन्नै कोर्ट फीस लग्गी और रजिस्ट्री होई। फिर जिसलै कमर्शियल चीज, जमीन रजिस्टर्ड होई, फिर ओह्दे बाद असें कोई चीज कमर्शियल बनानी ऐ, फिर ओह्दा सीएलयू क्यों कराना? CLU दा मतलब ऐ चेंज ऑफ लैंड यूज, ठीक ऐ ना? ते जिसलै ओह्दी किस्म असें पैह्लें उसी कमर्शियल रजिस्ट्री कराई दी, फीस दित्ती दी ऐ, ते फिर ओह्दा CLU कुत्थों आई गेआ? मतलब खाने दे इन्ने तरीके न, इन्ने तरीके न, पता निं रब्ब जाने इन्ना पैसा लेइयै कुत्थै जाना इ'नें यार। खाने ते आटे दे फुलके कन्नै, पर एह् फिर फुलके तुं'दे बड़े बुरे तरीके निकलने, तुसेंगी समझ निं आनी ऐ। ते किन्नी किन्नी ग्लूकोज कुत्थूं कुत्थूं चढ़ने तुसेंगी, एह् गल्ल। पर में तुसेंगी बार बार आखना कि जम्मू आह्ले जेह्ड़ा तुस जैह्र बेचा दे, शराब बेचा दे ओ, एह् जम्मू दी जेह्ड़ी बच्चियें कन्नै तुस एह् गंदा व्यवहार करा दे ओ। फिर इ'यै लेह् कम्म होने न, अगर एह् कम्म होने। फिर हल्ली ते घट्ट होए न, एह् ते घट्ट होए न, क्योंकि मिनिस्ट्री ऑफ वार ऐ ना, उसी मिनिस्ट्री थ्होई दी ऐ, ओह् जो कुछ मर्जी करे अंदर, ओह् अद्धे कपड़े पाइयै बनाए, बगैर कपड़े पाइयै नचाए, उसी कोई निं पुच्छना, क्योंकि फिर उत्थूं समान आंदा ना, उत्थूं म्हीना आंदा। 11 बजे दे बाद तुस प्यो दा पुत्तर कोई पानी दी बोतल निं बेची सकदा जम्मू च, ओह् शराब बेचा दे। जिसलै साढ़ी बारी आंदी ऐ दुकान खोलने दी, कोई करेआने दी दुकान, ओह् लाई दी डिस्टर्ब स्टेट, ते जिसलै उं'दी बारी आंदी शराब बेचने दी, ओह् लाई दी साफ सुथरी स्टेट। खाओ पियो जाओ लज्जो, मतलब खाना पीना लोकें दे, इं'दे डिपार्टमेंट दी, इं'दे मूंह च पाई चलो, कुत्तें दे मूंह च हड्डी पाई चलो ते जो मर्जी करी चलो, इं'दा ओह् स्हाब बनी गेदा ऐ। इस वास्तै जम्मू कश्मीर दा बेड़ा गर्क ऐ, अज्ज बी गर्क ऐ, कल बी गर्क ऐ, परसों बी गर्क ऐ। जित्थै साढ़ियां बच्चियां सेफ निं, जित्थै साढ़ा यूथ सेफ निं, जित्थै साढ़ा नौजवान सेफ, जित्थै उं'दे मां प्यो सेफ निं, जित्थै पुलिस सेफ निं, जित्थै सरपंच सेफ निं, जित्थै बच्चा सेफ निं, कुसै दे हत्थ बड्ढो, कुसै दे गला बड्ढो, कुसै दी चैन स्नैचिंग करो, कुसै बच्चियें गी गालां कड्ढो। इ'यै नेही स्टेट सानू जम्मू कश्मीर स्मार्ट सिटी नेईं चाहिदी। अपनी स्मार्ट सिटी बापस लाओ। साढ़ी जनेहा जम्मू कश्मीर पैह्ला हा, कोई गल्ल निं, अस जनेह् हे भुक्खे नंगे हे, जनेह् मर्जी हे, पर सुख शांति नाल रैंह्दे हे। आपसी प्यार भाईचारा बने दा, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सारे किट्ठे रैंह्दे हे, कोई लड़ाई निं ही, कोई झगड़ा निं ही। सानू उ'ऐ स्टेट चंगी ऐ, सानू निं चाहिदी तुं'दी स्मार्ट सिटी। बिल्कुल, हमारे साथ दिलावर सिंह मन्हास, बिल्कुल युवा राजपूत सभा के प्रधान हमारे साथ थे, और जिस तरह से कल से जो है ये वीडियोज वायरल हो रही है, किस तरह से अश्लीलता फैलाई जा रही है और किस तरह से डांस करवाए जा रहे हैं और उसके बाद बाहर जाकर बदतमीजियां की जा रही हैं, लड़ाइयां की जा रही हैं। फिलहाल आप जनता ज्यादा से ज्यादा इस वीडियो को शेयर करिएगा और बाकी खबरों के लिए देखते रहें भारत मॉनिटर। मुझे साहिल अत्री को दीजिए इजाजत। नमस्कार। जी, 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 जी भैया।